आगू बाढ़बो। जांजगीर म एक रोचक मामला सामने आए हे। जांजगीर के जिला शिक्षा अधिकारी कार्यालय म दू डीईओ पदस्थ हो गए हे अउ दूनों दावा करत हे कि जिला के डीईओ ओही हे। देखव रिपोर्ट। राज्य शासन के स्थानांतरण आदेश ला चुनौती देत हुए जिला शिक्षा अधिकारी डीके कौशिक ह न्यायालय ले स्टे ऑर्डर प्राप्त कर लिए हे अउ अपन स्थान म यथावत हे। इसमें कोई विवाद नहीं है, क्योंकि कोर्ट ने स्थगन उस ट्रांसफर आर्डर में किया है। चूंकि ट्रांसफर आर्डर पर ही स्थगन दे दिया गया है, इसलिए उसके बाद की कोई भी कार्रवाई मान्य नहीं होता है कि वो ज्वाइन कर लिए कि क्या कर लिए, उससे कोई मतलब नहीं है। स्थानांतरण पर स्टे है, इसका मतलब है कि स्थानांतरण नहीं हुआ है और जब तक शासन के लिए 3 महीना का समय है, वो 3 महीना में आगे जो भी डिसाइड करेंगे, उसके अनुसार कार्रवाई होगी। लेकिन स्थानांतरण आदेश पर रोक है, इसका मतलब है कि स्थानांतरण के पूर्व जो स्थिति था, वो बरकरार रहेगी। दूसरी चीज ये है साइन कर लेंगे, साइन रजिस्टर में बाहर रख दूंगा, उसकी कोई बात नहीं है, इसमें कोई विवाद नहीं है। और मेरा ये भी मत है, मैंने शासन को और कलेक्टर साहब को पूरी स्थिति से अवगत करा दिया है और पूरे प्रकरण को उल्लेख करते हुए कि ये स्थानांतरण हुआ था और ये कोर्ट ने स्थगन दिया है। उसके बाद यदि कलेक्टर साहब कोई आर्डर कर देते हैं कि इसमें ऐसी स्थिति में तोमर जी ही प्रभार में रहेंगे, तो मैं आज ही छोड़ दूंगा और उसके बाद जो भी न्यायालय की प्रक्रिया होगी, कोर्ट के पास फिर से जा कर के अपनी बात रखूंगा। शासन के आदेश, नवा डीईओ केएस तोमर धमतरी जिला के नगरी स्थित डाइट के प्राचार्य पद ले कार्यमुक्त होके कलेक्टर के समक्ष जिला शिक्षा अधिकारी जांजगीर चांपा के कार्यभार ग्रहण कर लिए हे। राज्य शासन से हमारा स्थानांतरण डाइट नगरी से जिला शिक्षा अधिकारी जांजगीर के लिए हुआ है। मैंने 1 तारीख को आकर के यहाँ कार्यभार ग्रहण कर चुका हूँ और उसमें कोई प्रकार का अन्य आदेश मुझे प्राप्त नहीं हुआ है। कोर्ट का आदेश उनको हो सकता है मिला होगा, मुझे यहाँ तक जानकारी नहीं दी गई है, ना यहाँ पर कोई कार्य प्रपत्र उपलब्ध कराया गया है मेरे पास। मैं पूर्ववत अपना जिला शिक्षा अधिकारी पद पर कार्य कर रहा हूँ और मुझे तो ऐसा जानकारी नहीं हुआ है कि वहाँ केबिन में ताला लगाए हैं। यदि लगाए होंगे तो हम अन्य कमरे में बैठ करके कार्य अपना संपन्न करेंगे। वहाँ महोदय जी से चर्चा हुई तो उन्होंने कहा है कि हम उच्च कार्यालय से मार्गदर्शन मांगे हैं, मार्गदर्शन तक इंतजार कर लीजिए बोले हैं। अइसन स्थिति म जिला शिक्षा कार्यालय म दू डीईओ हो गए हे, जेकर कारण उहां के अधिकारी कर्मचारी मन ला परेशानी होवत हे। हाई कोर्ट ले स्टे ऑर्डर लाए के बाद डीईओ कौशिक ह जिला शिक्षा अधिकारी के कैबिन म ताला लगा दिए हे। जिला शिक्षा अधिकारी जांजगीर के पद पे वर्तमान में जो जिला शिक्षा अधिकारी नियुक्त है, उनके बाद में माननीय उच्च न्यायालय द्वारा एक आदेश आया है, जिसके परिपालन में, चूंकि वो आदेश 11 तारीख को आया है और उसमें समय है, दोनों ही आदेश का पालन किया जाना आवश्यक है। भारत निर्वाचन आयोग के द्वारा जैसे ही 10 तारीख को निर्वाचन की घोषणा की गई, तो मॉडल कोड ऑफ कंडक्ट लागू हुआ। इस परिस्थिति में जो है, हमने अनुमति के लिए लिखा है और जैसे ही अनुमति मार्गदर्शन मिलेगा, कार्रवाई की जाएगी। पता लगाया जाएगा, अगर ऐसा सही है तो कार्रवाई की जाएगी। ए मामला म कलेक्टर के कहना हे कि कोर्ट के आदेश के सम्मान करे जाही, फेर अगर पुराना डीईओ ह केबिन म ताला लगाही त कार्यवाही करे जाही। जांजगीर ले आशीष कश्यप के रिपोर्ट।